सभ्भे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्रीय बजट इबेर 1 फरवरी एतवार के दिन पेश कैल जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पुलिस अधिकारी सभे से कहलन कि कानून के राज कायम कैल जाए। मुख्यमंत्री समृद्धि यात्रा के शुरुआत 16 जनवरी से बेतिया से करतन। जगह जगह मनावल गेल विवेकानंद के जयंती। शिवानंद तिवारी कहलका कि तेजस्वी यादव के स्वागत में कोई विधायक न लौकलन। पूर्व उपराष्ट्रपति धनखड़ एम्स में है भर्ती। रास्ता से भटक गेल PSLV C 62 mission. Mission 3 में आयल गड़बड़ी। दरभंगा राज के अंतिम महारानी सुंदरी देवी के 93 बच्छर के उम्र में हो गए निधन। अर्जेंटीना के जंगल में लगल है भीषण आग। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप खुद के बता रहलन है वेनेजुएला के राष्ट्रपति। ट्रंप ईरान के बेर बेर धमकी दे रहलन है। जर्मनी के चांसलर फ्रेडरिक मर्ज गुजरात में उड़ौलन पतंग। 83वां गोल्ड ग्लोबल अवार्ड जीतल हैमनेट फिल्म। विवेकानंद के 164वीं जयंती पर गया जी में रन फॉर स्वदेशी के आयोजन कैल गेल। परैया के मुर्गिया बिघा में रास्ता पर खोदल गड्ढा में एगो साइकिल सवार शैलेश यादव गिर गेल। रात भर ओकरा कोई न निकाललन, हो गेल मौत। गुरारू के रोजगार सेवक पंकज गुरारू प्रखंड प्रमुख उर्मिला देवी पर मारपीट के लगलन है आरोप। आज गया जी के डीएम do office में सुनतन शिक्षक सभा के समस्या। प्रिंस के लिखल किताब ब्लैक बोर्ड का विस्थापन के कैल गेल दिल्ली पुस्तक मेला में विमोचन। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूपीएल अंक तालिका में अब गुजरात सबला ऊपरे। विजय हजारे ट्रॉफी के सेमीफाइनल में जगह बना लेला कर्नाटक। 14 बच्छर बाद श्रीलंका पाकिस्तान के अपन घर में हरौलक। रिकॉर्ड 16वां बेर बार्सिलोना जीतल सुपर कप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंडा से निजात 15 तारीख के बादे भेटाए। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।